मिल गया भागा लगा ए का ओ नहीं उठे लाली हला वो तभी हुआ है। एक बार उल्ल नहीं नहीं ये नोट जो बंद हुआ है इस पर एक हो जाए उसमें। हां बंद ये देखा अरे हजरिया पसैया भइल ना कामा हजरिया पसैया भइल ना कामा ले जाके बैंक में कर दी हजामा ले जाके बैंक में कर दी हजामा 30 दिसंबर ले डेट ह सरकार के आदेश ह सरकार के आदेश ह सरकार के आदेश ह सरकार के आदेश ह हजरिया पसैया घरे जानी धरी ह ले जाके बैंक में जमा करी ह ले जाके बैंक में जमा करी ह मोबाइल पर आव संदेश ह अरे मोबाइल पर आव संदेश ह सरकार के आदेश ह सरकार के आदेश ह हजरिया पसैया भइल ना कामा ले जाके बैंक में कर दी हजामा 30 दिसंबर ले डेट ह सरकार के आदेश ह सरकार के